एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमियें काड्डें लेई इक ऐसा तंत्र कायम करने पर जोर पाया ऐ जेह्ड़ा नमीं दवाइयें दी खोज ते भलेआं नमें किस्म दे मैडिकल उपकरण त्यार करने च भारत गी अगुआ बनाई देग। श्री मोदी होरें दवाइयें सरबंधी खेतर च पैह्ले कुल संसारी नवाचार सम्मेलन दा उद्घाटन कीता। सरकार नै हैदरपोरा टाकरे आह्ले मामले च मैजिस्ट्रेट थमां जांच करोआने दा हुक्म दित्ता ऐ। बेदोसे लोकें दिएं जिंदगिएं गी बचाने ते कुसै कन्नै बी बेन्यायी नेईं होऐ, इस गल्ला गी यकीनी बनाने दी वचनबद्धता फ्ही दोहराई। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लद्दाख दे रेजांग ला च नमें सिरेआ सवारे गेदे युद्ध स्मारक दा उद्घाटन कीता। उनें 1962 च रेजांग ला आह्ली लड़ाई लड़ने आह्ले भारतीय जवानें गी श्रद्धांजलि भेंट कीती। ते सरकार महिलाएं गी सहकारिता सोसाइटिएं ते करसान उत्पादक संगठनें च शामल करने पर ध्यान केंद्रित करोग। इस ब'रे च घट्टोघट्ट 500 सहकारिता ते एफपीओ पंजीकृत करने दा लक्ष्य निर्धारित कीता गेआ ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक स्नेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ लेई 100 करोड़ टीके लाने दी महत्वपूर्ण पड़ांऽ गी पार करी लैता ऐ। आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खिलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्लें दे उपाएं दी पालमा अग्गें बी जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड बारै कोई बी जानकारी ते मार्गदर्शन लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमियें काड्डें आस्तै इक ऐसा तंत्र कायम करने दा नजरिया अपनाने पर जोर पाया ऐ जेह्ड़ा नमीं दवाइयें दी खोज करने ते भलेआं नमें किस्मै दे मैडिकल उपकरण त्यार करने च भारत गी इक अगुआ बनाई देऐ। प्रधानमंत्री मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंस दे राएं दवाइयें सरबंधी खेतर च पैह्ले कुल संसारी नवाचार सम्मेलन दा उद्घाटन कीता। उनें आखेआ जे देसै दे आर्थिक विकास च भारत दे फार्मा सैक्टर दी भूमिका बड़ी महत्वपूर्ण ऐ। कोविड महामारी दे समें दौरान भारत दे फार्मा सैक्टर दी भूमिका पर लोऽ पांदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भारती फार्मा उद्योग नै इस चुनौती दा बड़ी बखूबी सामना कीता ऐ। उनें आखेआ जे भारत दे सेह्त दिक्खभाल सरबंधी सैक्टर नै कुल संसारी सतह पर जेह्ड़ा विश्वास हासल कीता ऐ, उन्नै भारत गी हाल दे समें दौरान दुनिया दी फार्मेसी खुआने दी उपलब्धि हासल करोआई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत नै कोविड महामारी दे शुरुआती चरण आह्ले समें दौरान 150 शा मते मुल्खें गी जीवन रक्षक दवाइयें ते महत्वपूर्ण मैडिकल उपकरणें दा निर्यात यकीनी बनाया हा। सरकार नै हैदरपोरा टाकरे आह्ले मामले च मैजिस्ट्रियल जांच दा हुक्म दित्ता ऐ, जेह्ड़ी एडीएम रैंक दे इक ऐह्लकार पासेआ कीती जाग। सरकार इस मामले च समेंबद्ध तरीके कन्नै जमा कीती जाने आह्ली रिपोर्ट दे फौरन मगरा उचित कार्रवाई करोग। जम्मू कश्मीर प्रशासन नै बेदोसे नागरिकें दिएं जिंदगिएं गी बचाने दी अपनी वचनबद्धता गी फ्ही पक्का करदे होई आखेआ ऐ जे उस गल्लै गी यकीनी बनाग जे कुसै कन्नै बी बेइंसाफी नेईं होऐ। कांग्रेस दे सीनियर नेता ते साबका मुक्खमंत्री गुलाम नबी आजाद होरें कठुआ जिले दी दयाला चक्क थाह्र इक जनसभा गी संबोधित करदे होई आखेआ जे जम्मू कश्मीर दे लोक पिछले 31 ब'रें थमां आतंकवाद दा सामना करा करदे न ते असें सब्भनें गी आतंकवाद दे खलाफ इकजुट होइयै लड़ाई लड़नी लोड़चदी ऐ, भामें अस कुसै बी पार्टी कन्नै ताल्लुक की नेईं रखदे होचै। इस मौके पर कांग्रेस पार्टी दे केईं नेताएं रैली गी संबोधित कीता। उनें भारती जनता पार्टी दी सरकार दी कथित नाकामी ते मैंह्गाई गी लेइयै ओह्दी निंदेआ बी कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें रेजांग ला आह्ली लड़ाई दे 59 ब'रे पूरे होने दे मौके पर लद्दाख दे रेजांग ला च सवारियै नमें सिरेआ बनाए गेदे युद्ध स्मारक दा अज्ज उद्घाटन कीता। रक्षा मंत्री होरें सन् 1962 च रेजांग ला च लड़ाई लड़ने आह्ले भारती जवानें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। राजनाथ सिंह होरें 1962 च भारत ते चीन बश्कार होए दे टाकरे च बड़ी दलेरी कन्नै लड़ने आह्ले 13 कुमाऊं दे ब्रिगेडियर रिटायर्ड आर.वी. जतार होरें गी सम्मानित कीता। 1962 च चीनी फौज गी शिकस्त देने आह्ली 13 कुमाऊं दे सम्मान च इस युद्ध स्मारक दा निर्माण कीता गेआ हा। पूर्वी लद्दाख सैक्टर च बनाया गेदा एह् युद्ध स्मारक बड़ा लौह्का जनेहा हा, पर हून एह्दा विस्तार करियै इसी पैह्ले कोला बड़ा बड्डा बनाया गेआ ऐ। हून सैलानियें सनें आम लोकें गी बी इस युद्ध स्मारक पर जाने दी इजाजत होग। रेजांग ला च नमें सिरेआ त्यार कीते गेदे इस युद्ध स्मारक दे उद्घाटन आह्ली गैंह् गी चीन दे बड़े नेड़े स्थित इस इलाके च भारत दी ताकत दे प्रदर्शन दे तौर उप्पर बी दिक्खेआ जा करदा ऐ। इसी असल कब्जा रेखा दे दूई बक्खी थमां साफ दिक्खेआ जाई सकदा ऐ। रियासी दे मुक्ख सेह्त अधिकारी सनै 11 होर दूए विद्यार्थी कोविड-19 थमां पाजिटिव पाए गे न। कालेज दे प्रिंसिपल होरें आखेआ जे 24 नवंबर तोड़ी क्लासें च कम्मकाज नेईं होग। इत्थें एह् दस्सना लाजमी ऐ जे किश दिन पैह्ले गै जिला प्रशासन पासेआ कोविड-19 दे नमूनें दी थाह्रें-थाह्रें बिच्चा-बिच्चा जांच करने आह्ला कम्म शुरू कीता गेआ हा। उधमपुर च डेंगू दे मामलें च बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। उत्थै डेंगू दे मामले 91 तगर जाई पुज्जे न। सेह्त मैह्कमे पासेआ इस खतरनाक बमारी दी रोकथाम लेई फागिंग आह्ली मुहिम चलाई जा करदी ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्लबात करदे होई जिला मैडिकल अफसर डाक्टर मोहम्मद यासीन होरें आखेआ। इस वक्त तक 91 केसेस उधमपुर के रिपोर्ट हुए हैं। इसके लिए हमारी वो एक्टिव मेजर चल रहे हैं, जिसमें हम लोग, अगर कोई पॉजिटिव केस आता है तो उसके घर के आसपास 100 मीटर एरिया में स्प्रे वगैरह करते हैं और फॉगिंग भी कर रहे हैं। लोगों से यही मेरी अपील है, आसपास जो आपका पानी के ड्रम्स, टैंक जो हैं, वो साफ कर लें, अच्छे तरीके से रखें। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। सहकारिता मैह्कमे दे सचिव होरें अज्ज सहकारिता ते होरनें सरबंधी मैह्कमें दे अफसरें कन्नै सिविल सचिवालय जम्मू च इक बैठक लाइयै केंद्र शासित प्रदेश च चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें दी अमलावरी दा जायजा लैता। जानकारी दित्ती गेई जे मतियां सारियां स्कीमां जेह्ड़ी डेयरी, फल उत्पादन, राई-बाई, भिड्ड ते मच्छी पालन, ट्राउट ते होर दूइयां मच्छियें गी पालने, मशरूम दी खेती, सैलसफा ते बागवानी बगैरा लेई चलाइयां जा'रदियां न, जेह्ड़ियां पढ़े-लिखे दे बेरोजगार नौजवानें लेई कार्य दियां साबत होई सकदियां न। इस दौरान एह् फैसला लैता गेआ जे जागरूकता ते सिखलाई कार्यक्रम तेज गति कन्नै चलाए जाङन तां जे निर्धारित लक्ष्य गी हासल कीता जाई सकै। सरकार महिलाएं गी सहकारिता सोसाइटियें ते करसान उत्पादक संगठनें च शामल करने पर बी ध्यान केंद्रित करोग। इस ब'रे च घट्टोघट्ट 500 सहकारिता ते एफपीओ पंजीकृत करने दा लक्ष्य निर्धारित कीता गेदा ऐ। राजौरी दे जिला प्रशासन आसेआ राजौरी खेड्ड स्टेडियम च पीआरआई कनक्लेव ते जागरूकता मेले दा आयोजन कीता गेआ। एह्दा उद्घाटन जम्मू दे डिवकॉम डाक्टर राघव लंगर होरें कीता। इस दौरान राजौरी दे डिप्टी कमिशनर ते होर दूए जिला अधिकारी उत्थै मौजूद हे। डिवकॉम होरें टी20 क्रिकेट प्रतियोगिता दा बी उद्घाटन कीता, जेह्दे च जम्मू कश्मीर दे मते सारे हिस्सें ते बाह्रा थमां बी आए दे खडारियें हिस्सा लै करदे न। इस मौके इक रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीता गेआ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे इस कार्यक्रम दा मकसद लोकें गी केंद्र प्रायोजित स्कीमें बारै जानकार बनाना ऐ। उनें आखेआ। आज यहाँ पर जो मेगा कॉन्क्लेव ऑर्गेनाइज किया गया है, ये अपने में ही एक पहला ऐसा मौका है कि जहाँ पर ना केवल हमारे ऑनरेबल पीआरआई मेंबर्स, उनकी एक वर्कशॉप की जा रही है, जिसमें कि सभी महकमाजात की स्कीमें जो हैं, उसके बारे में बताया जा रहा है और उसके साथ-साथ यहाँ पर जो आज़ादी का अमृत महोत्सव के तहत जो कार्यक्रम आयोजित किए जा रहे हैं, कल्चरल प्रोग्राम्स जो किए जा रहे हैं, कि ये जो सभी सरकारी स्कीमें और जो उसके बेनिफिट्स हैं, वो हर एक व्यक्ति तक पहुंचे, उनको जानकारी मिले, क्योंकि जानकारी हमारे पास होगी, तभी हम उनका बेनिफिट उठा पाएंगे। जनजातीय गौरव सरबंधी सप्ताह दे सिलसिले च डोडा दे जिला विकास आयुक्त विकास शर्मा होरें अज्ज जागतें दे सरकारी गुज्जर हॉस्टल च रौह्ने आह्ले बच्चें कन्नै गल्लबात कीती। डीडीसी होरें सभनें गी इस कार्यक्रम च सक्रियता कन्नै हिस्सा लैने लेई आखेआ। उनें वार्डन गी हिदायत कीती जे ओह् जनजातीय लोकें बारै बद्ध थमां बद्ध जानकारी ते उंदे आसेआ स्वतंत्रता संग्राम च दित्ते गेदे योगदान बारै मते थमां मते कार्यक्रम आयोजित करन, तां जे उत्थै रौह्ने आह्ले सभनें गी जानकार बनाया जाई सकै। इत्थै दस्सना लाजमी ऐ जे अज्ज जागतें दे हॉस्टल च इक चित्रकारी प्रतियोगिता दा आयोजन कीता गेआ। जम्मू कश्मीर अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति ते ओबीसी सरबंधी विकास कारपोरेशन रियासी नै इक जागरूकता कैंप दा सरिस्ता कीता। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे कारपोरेशन आसेआ गरीब ते पढ़े लिखे बेरोजगार नौजवानें गी बड़ी रियायती दरें पर दुआर उपलब्ध करोआया जंदा ऐ, तां जे ओह् अपनी आमदन कमाने लेई इदारे कायम करी सकन ते अपनी आर्थिक स्थिति च बेहतरी आन्नी सकन। उनें लोकें सवां अपील कीती जे स्कीमें थमां अग्गे आइयै लाह् ठुआन। सांबा आह्ले डीसी दफ्तर परिसर च प्राकृतिक आंकलन ते योग बारै सलाह मशवरे सरबंधी कैंप दा आयोजन कीता गेआ। कैंप दा उद्घाटन सांबा दियां डिप्टी कमिशनर अनुराधा गुप्ता होरें कीता। उनें कैंप च हिस्सा लै करदे सब्भनें प्रतिभागियें गी आखेआ जे ओह् अपनी तसीर दी जांच करोआन ते कैंप दौरान आयुष ते मैडिकल अधिकारियें पासेआ दित्ते गेदे सुझाएं मताबक उचित खुराक लैंदे होई इक सेहतमंद जीवन शैली गी अपनान। इस मौके पर माहिरें आसेआ प्रतिभागियें गी केई महत्वपूर्ण जानकारियां दित्तियां गेइयां। पुंछ दे खेड्ड स्टेडियम च वालीबाल प्रतियोगिता संपन्न होई गेई। पुंछ दे एडीसी होर इस मौके पर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि एस ऑफ स्पेड्स डिवीजन दे कमांडिंग अफसर होर कार्यक्रम दी सदारत कीती। इस प्रतियोगिता दा आयोजन सेना आसेआ सद्भावना अभियान तैह्त कीता गेआ, जेह्दे च बन्ने आह्ले ग्राएं दी करीबन 12 टीमें हिस्सा लैता। कुड़ियें दी श्रेणी च खीरी मैच सरकारी हाई सकैंडरी स्कूल शीश महल पुंछ ते स्टेडियम 11 बश्कार खेडेआ गेआ। एह् मैच स्टेडियम 11 ने जित्तेआ। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमियें काड्डें लेई इक ऐसा तंत्र कायम करने पर जोर पाया ऐ जेह्ड़ा नमीं दवाइयें दी खोज ते भलेआं नमें किस्मै दे मैडिकल उपकरण तैयार करने च भारत गी अगुआ बनाई देऐ। श्री मोदी होरें दवाइयें सरबंधी खेतर च पैह्ले कुल संसारी नवाचार सम्मेलन दा उद्घाटन कीता। सरकार ने हैदरपोरा टाकरे आह्ले मामले च मैजिस्ट्रेट थमां जांच करोआने दा हुकम दित्ता ऐ। बेदोसे लोकें दिएं जिंदगिएं गी बचाने ते कुसै कन्नै बी बेन्यायी नेईं होऐ, इस गल्लै गी यकीनी बनाने दी वचनबद्धता फ्ही पक्की कीती ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लद्दाख दे रेजांग ला च नमें सिरेआ सवारे गेदे युद्ध स्मारक दा उद्घाटन कीता। उनें 1962 च रेजांग ला आह्ली लड़ाई लड़ने आह्ले भारती जवानें गी श्रद्धांजलि दित्ती। ते सरकार महिलाएं गी सहकारिता सोसाइटिएं ते करसान उत्पादक संगठनें च शामल करने पर ध्यान केंद्रित करोग। इक ब'रे च घट्टोघट्ट 500 सहकारिता ते एफपीओ पंजीकृत करने दा लक्ष्य निर्धारित कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।